कइसे? डोकरी दाई मन के संगत में रहिन ते लड़की मन एको झन नी बिगड़िन। हव, आजकल फ्रेंड बनाथे ते मन सब जंजाल ल भोगत। हव, डोकरी के साथ, हव, सियान साथ रहय ते खाय बीरो पान, हव, जवनहा साथ रहय ते कटाय दोनों कान कथे। कइसे? तो मर्यादा ल ओमन बचा के रखे रहिन, नाती नतरा मन ला सज्ञान होय त कहा, "ए साल धान पान हो गे रे, तोर बर बिहाव कर देबो," कहे। त ममा दाई वो, एसो मोर बिहा करा देवो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा देवो। बजाओ ना। सबो तो ममा दाई बने बर, अभी नहीं बनबे, भविष्य में बनबे। तोर बेटी आही, ओकर टूरी आही, त ममा दाई नहीं कही वो। अभी रिहर्सल कर ले रहा। सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा देवो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा देवो। करू लागे मोर जवानी, करू लागे वो, करू लागे मोर जवानी, करू लागे वो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा देवो। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन के आशीर्वाद लेना जरूरी हे। अब ये दुनिया ओकरे आशीर्वाद से चलत हे, मातृशक्ति से। चाहे सतयुग, द्वापर, त्रेता, कलयुग, चारों युग में माता के कृपा से दुनिया चलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा भाई बर भाई हा बन गे हे कसाई, सास अउ बहू में होवत हे लड़ाई। सास अउ बहू में नी पटत। कइसे? बहू शादी होके आगे, त सास बखानत, "कहाँ हमर घर आगे दुखही।" धरता धरेन परता परे। कइसे? वो बखानत हे, कर मुर्दा निकल जातिस ते। अउ बहू कहाथे, "फाट के जुआन खांसथे, अजरही नया। मर जातिस ते बने हो जातिस," कहिके। देख, सास अउ बहू में झगरा होत हे, बेटा अउ बाप में नी पटत हे। त गा, बेटा कहाथे, "डोकरा मर जातिस ते सब्बो धन दौलत मोर हो जातिस।" त गा, हे नी? पछतावत रहिबे डोकरा बबा ते, सुते सुते खटिया। पछतावत रहिबे डोकरा बबा ते, सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा ते, सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा ते, सुते सुते खटिया मा। बेटा कहे ददा कब मरही, बेटा कहे ददा कब मरही, बइठ के संग जहुरिया मा, जहुरिया मा, जहुरिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा ते, सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा ते, सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा ते, सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा ते, सुते सुते खटिया मा। बेटा कहाथे, अब संगी जहुरिया में डोकरा मर जातिस जी। हाँ, मरतिस ते झंझट दूर हो जातिस। देख, आज बेटा बाप के सेवा करे बर तैयार नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पति पत्नी में टेंशन। कइसे? पति अउ पत्नी में टेंशन हो गे हे। डोकरा सुते हे, नाक बाजत हे, डोकरी के दिमाग खराब हो जाथे। हे नी? अइसे नी सुतस, घटर घटर करत हस। कमाए धमाए बर दई एकर घटर फरर मरत रह। हव, अपन नाक बाजथे छोकरा मन के। हव। डोकरा मन के अउ काबर घोला जा रथे नाक। घटररा भरर, घटररा भरर। अउ जवनहा मन कटकथे। अइसे कही जवनहा मन के। कइसे? अउ तुमन झन हाँसो, तुहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, एकर डबल पॉइंट। माता मन के दू किसम के बात। पहला नंबर के कइसे बात जी, दाई मन के हे, सिनी पीटी, सिनी पीटी कथे ता गा। अउ दूसरा नंबर के संगीन, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथे म ऊ त कति ल हवा जाही। छेका नी जाथे, वो बारीक वाला हे, त वो कइसे कही? सी, सी कथे। हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी, ब्रेकरे नइ हे, थोरे रुकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे कर्ण मर गे, मुक्ति मिल गे, हे नी, घंटा कर्ण के नाम से आज भी ओकर पूजा होत हे, वो देव स्वरूप हो गे। अब वो केदार खंड के रक्षक हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक ठन देवी अउ हे, उत्तराखंड के रक्षक देवी धारी माता, अलकनंदा नदी के बीच में हे ओकर स्थापना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब केदारनाथ जाव ना, तब बीच में धारी माता हे, अलकनंदा नदी बहत हे, अउ वो बीचों बीच धारी माता के निवास हे। हाँ, अभी प्रमाण ला भोगे हन हमन, वो देवी ल सरकार उठा दिस, बीच नदिया म नी राखन कहिके। जेकर देवी देवता स्थापना हे, उही कर राख, ओला उही कर सुहात। ते अपन हिसाब से काम मत कर। वो देवी के आसन ल उठाबो किहिस हे, 1 घंटा के अंदर 2013 म परलय आगे केदार। कतको आदमी मर गे, कतको नापता हो गे, होटल फोटल सब टूट फूट गे। जा, हे नी? सरकार फेर पाँव परिस, फेर स्थापना करिस। कइसे? उहीच नदिया म फेर बइठे हे देवी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दादा, त माता के कृपा से ही दुनिया चलत हे। वो रक्षक देवी, ओकरे दर्शन करबे, तब उहाँ जाबे। एक बात अउ बता देत हूँ आप मन ला, शिवलिंग के दर्शन करत हव ना, ज्योतिर्लिंग के दर्शन करत हव, त अउ नहीं ते एको ठन शक्तिपीठ के दर्शन करव। शक्तिपीठ नी मिलत हे रस्ता में, त अउ नहीं ते कोनो देवी मंदिर में दर्शन कर लव, तब भक्ति सफल होथे, शिव भक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काशी जात हस, काशी जात हस नी? हाँ, त उहँचो हे शक्तिपीठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कनिका घाट में जाबे त माता शक्ति, हाँ, शरीर के शक्ति गिरे हे, शरीर के अंग हा सती माता के, उहँचो शक्तिपीठ हे, ओकर दर्शन कर ले, विश्वनाथ के दर्शन सफल हो गे। उज्जैन जात हस महाकाल, त उहाँ हरि सिद्धेश्वरी हे। हाँ, वहू शक्तिपीठ हे, ओकर दर्शन कर ले। त शिव जी अउ पार्वती दोनों के दर्शन करबे तब तो सफल हे। अब गा ठंग ठंग ले शिव जी पाँव पर के आ जाबे त दईज के कृपा नहीं हे। त शिव जी अउ पार्वती तब पूर्ण होथे। तब तो हे नी अर्धनारीश्वर कथन, आधा अंग शिव जी पार्वती, आधा अंग शिव जी। तो ज्योतिर्लिंग दर्शन करत हो ना, तब शक्तिपीठ दर्शन करना जरूरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात, एकरे सेती शिव जी के प्राय मंदिर मन में गौरी माता के स्थापना, गजानन के, कार्तिक के, पूरा परिवार, दूसरा देवता मन अपन परिवार संग उसने मंदिर में नहीं बइठे। देखे हस? दूसरा देवता ला, राम जी, सीता जी संग, लव कुश ला राखे हे? कृष्ण भगवान हा, वो राधा संग, हव, 16,108 पटरानी, फेर अउ काकरो संग नी खिंचाय हे फोटो। रुक्मणी संग नी खिंचाय हे। द्वारका में जाबे, त द्वारकाधीश के मंदिर अलग हे, अउ रुक्मणी माता गए वहाँ 5 किलोमीटर अंदर, एके जगह नहीं। दुर्वासा श्राप दे दिस ओला कन्हैया ल। त भगवान असन ल साधु मन ह श्राप दे दिस। हे नी, दुर्वासा पहुंचिस, शिव जी के अवतार हे दुर्वासा। अइसे अब्बड़ अवतार ले हे गा शंकर जी हा। 5 दिन में समझ नहीं आय, काला बोलहूं, काला नहीं बोलहूं कहे। ता, हव, जीवन भर बोलबे तब ले कथा कहाँ सिराही जी। शिव जी के अब्बड़ अवतार, ये दुर्वासा घलोक शिव जी के रूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। द्वारका में जब दुर्वासा आइस ना, त कन्हैया रुक्मणी कथे, प्रभु, हाँ, साधु संत आथे, त हमरो द्वारका में नान लेते नो। त कन्हैया अउ रुक्मणी गिन दोनों झन। अउ जइसे गिन हे, त दुर्वासा ल कथे, प्रभु, हमरो घर चल देते हो एक कनी। कथे, हव, जाय बर जाहूं कन्हैया, लेकिन ये घोड़ा ल ढील दे किस। हव, अउ रथ में तुमन फंदाव। एक धार रुक्मणी, अउ एक धार ते, अउ दोनों झन खींचत लेगहू रथ ल तब जाहूं किस। देख, कन्हैया कथे, घोड़ा ल ढील वो। रुक्मणी कथे, अई, हमू तीरबो कथे, त कहत हे त नी तीरबे। चल। एक धार रुक्मणी फंदा गे, एक धार कन्हैया, अउ दोनों झन तीरिन गा। दुर्वासा बइठे, ओतका बर रथ हे, भगवान ह तीर डारही, ये सुकुमारी हे, बिचारी ह, मेड़ ल नी छोले हे, ते रथ ल तीरे ल सकही वो। देवी, हे नी? अउ प्यास लागिस ओला, प्यास लागिस तब कन्हैया ल देखिस, मोर मुंह सुखात हे प्रभु। तब भगवान हर रेंगत रेंगत अंगठा के नख में जमीन ल खोदर दिस, अउ खोदरिस त उहां गंगा प्रकट होगे। गंगा ला पीस गा, चलते चलत धार फेंकिस तेला। एला देख डारिस दुर्वासा। कथे, "अरे, तुमन गुरु भक्ति बर आए हो, हैं? अब एक कनी परिश्रम करत हो, तिहां खान पान में लगे हो, जा मोर श्राप हे, ये द्वारकापुरी में पिए के पानी नहीं मिले," कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिए के पानी नहीं मिले, तुमन गुरु के आराधना करे बर आए हो, अउ लेगत हो, अउ खाए पिए मन लगा हे, तोर मुंह अतका सुखा गे, जा मोर श्राप हे, ये द्वारका में पिए के पानी नहीं मिले। त पिए बर पानी उहां दूसरा जगह लानथे द्वारका में, उहां खारा पानी, दुर्वासा के श्राप हे। अउ रुक्मणी माता के मंदिर में जाबे, त उहां पानी के दान करबे, उहां नरियर सुपारी नहीं, पानी के दान कर दे। 1100 रुपया में 11 हंडी, 500 रुपया में आधा टैंकर, 1000 देबे त एक टैंकर, 2000 देबे त दू टैंकर। जतका पानी पिए के दान कर दे उहां रुक्मणी मंदिर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइस दुर्वासा कथे, हाँ, सोच के आ रहा है वो, मैं जे कहूं ते बनही त ठीक हे। त सोचे दुर्वासा, आज बरा खाना हे कहा त रुक्मणी बरा बना दे, हे नी? आज खीर खाना हे कही त खीर बना के लानिस, खीर बना के लानिस हे, त कन्हैया कहि पारिस गा, हाँ, कन्हैया कथे, प्रभु, प्रसाद ला हमरो बर छोड़ दूहू किहिस गा। एके घांव खा रहा हे खीर ला। घुसिया गे दुर्वासा, टाप ले धरिस ओ थारी खीर ला अउ भगवान के मुड़ी में उलद दिस। कन्हैया के सिर में उलद दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब तोला दरिद्री हे त मोला खाए बर काबर दे? कइसे? तिही खा ले रहते। धर, एक घांव खाए हंव, खीर ला छोड़ देबे कथस। खीर ला उलद दिस नहीं, कन्हैया कहीं नहीं कही, जूठा खीर ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ जोड़ लिन अउ रहा हे ओकर बेटा मा 16,108 पटरानी कन्हैया के। अउ एक एक झन रानी के 10-10 झन बेटा, अउ एक एक झन बेटी। एको कनी छट्ठी करिस होही। एक एक झन रानी के कन्हैया के 10-10 झन बेटा, अउ एक एक झन बेटी। अब भागवत बोलबो तब बताबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 16,108 पटरानी कन्हैया के, अउ एक एक रानी के 10-10 झन बेटा, अउ एक एक झन बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतका कन होइस होही? 56 करोड़ यदुवंशी, यादव मन 56 करोड़ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा, सब झन लइका मन कहींच नहीं किही। दुर्वासा खीर ल उलदिस, जूठा खीर ल, कन्हैया कहींच नहीं किहिस ना, तब खड़े होगे। कथे, प्रभु, मैं द्वारका ल सराप दूहूं कहि के आए रहेंव। अब ते बड़ा सेवक अस, तोर ऊपर जूठा खीर ल रुको देंव, तभो ते शांत हस, त जा मोर आशीर्वाद हे, ये प्रसाद ह जतका दूर ले लगे हे ना, तोर शरीर वज्र के हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कन्हैया के शरीर वज्र के बन गे, एके जगह कांचा रिहिस, कते ह, पांव तरी ह। त प्रसाद ल पांव तरी म थोरे लेगबे रे ददा, हे नी? पांव तरी भर कांचा रिहिस हे भगवान के, उही में भालका तीर्थ में बान चलिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही में भगवान परम धाम गिस, कन्हैया गिस नी। हव, दारुका बन, अउ दारुका नाम के राक्षस ल मारिस, एकरे सेती शिव जी के घलोक उहां स्थापना होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ठीक। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर शांति बना के बैठव। हाँ, अब ज्यादा देर नहीं हे, आरती करबो फेर। हाँ, चढ़ोतरी करना हे, बाद में करबो का आरती ला। हाँ। सुंदर, कुछ समय अउ बैठो। हाँ, तहन फेर आरती करबो। हाँ, तहन तो ठेका पुर गे हमार। हाँ, अउ समय लगही त फेर कथा अउ सुनाबो। त अगले साल अउ होना चाहिए कि नहीं होना चाहिए? अब कोन कोन होना चाहिए कहात ते मन जय बोलो हो जोरदार, हे नी? प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। वो चांवरा वाले मन नहीं कहात, इहां पानी गिरथे बहिनी, बैठे के जगह नहीं मिले कहीं। हाँ, एक घांव अउ बोलात हंव। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। पक्का? हाँ, कृपा होही दाई हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर। शांति बना के बैठव। आज समापन के दिवस हे, आरती, महाआरती, ओकर बाद फिर चढ़ौतरी, हे नी? ओकर बाद व्यास गद्दी के शांति, अउ हवन ह काली होही। महाराज जी मन रही, एमन तो गांव तीर के। हे नी? हाँ। काली सावन सोमवारी के अंतिम दिवस हे, पूर्णिमा घलो के। एकर सेती हमर समिति वाला भैया मन कल हवन करबो महाराज। आप आज के चढ़ोतरी आपके और व्यास नारायण गद्दी के शांति अउ काली हवन करबो, समस्त ग्रामवासी मिल के, अइसे कहिके ओमन ह निर्णय ले हे। अउ अभी हवन करबे त आधा रात हो जाही। त काली पूर्णिमा हे, कल हवन होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी प्रसाद वितरण भी लेना हे, महाआरती, फिर चढ़ोतरी कार्यक्रम हे। हाँ, प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। महाभारत होगे, कौरव मन सब मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौरव मरिस, हाँ, पांचों पांडव बड़ा दुख होगे, हे भगवान, यही, हाँ, भाई मन मर गे, उही गद्दी में कइसे बइठंव? तब कहे लगे कन्हैया कथे, हाँ, तुमन कैलाश के यात्रा करव। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तुमन ला गोत्र हत्या लगे हे, अउ गोत्र हत्या से केवल शिव जी तुमन ला उबार सकथे। तो जाव कैलाश, खोजे लग गे शंकर जी ल गा, काशी में चले लग गे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे भगवान की जय। सुंदर काशी में गिन ना, तो शिव जी उहां ले चल दिसे, मोला दर्शन नी दंव। ये गोत्र हत्या लगे हे। हाँ, कहिके शिव जी गुप्त काशी चल दिस। गुप्त काशी में खोजिस हे, तब तो कर्णप्रयाग, हे नी? उही तरफ ले जात जात केदारखंड में चल दिस गा। उही तरफ चढ़िन पांचों पांडव मन। शिव जी कथे मन तो खोजतेच हे मोला। तब उनके भैंसा रूप धारण करिस शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भैंस के रूप धारण करिस, अलवा जलवा भैंसा होतिस तब बात अलग हे। ये तो शिव जी बने हे, अतक सुंदर दिखत रहय। पांचों पांडव मन कथे, बस इहीच हरे ददा, हे नी, दूसरा भैंसा, वे भैंसा म अंतर हे। तब गड़त रहय शंकर जी जमीन अंदर, भीमसेन धरिस ओकर पीठ ल पकड़िस जोर से, अउ पीठ ल पकड़िस ना, उही कर शिव जी प्रकट होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन, तुमन मोला खोजत खोजत यहाँ तक पहुँच गेव। हाँ, मैं जमीन में धंसत रहेंव त मोला पहचान डारे ते। हाँ, त गोत्र हत्या से तुमन ला मुक्ति मिलही। अउ आज ये भैंसा के रूप में मैं, हाँ, धंसत रहेंव जमीन में, तेला मोर हिड़ा ल धर के तेह पकड़ दे। आज ले ज्योतिर्लिंग के रूप में यहाँ प्रख्यात रही, ओकरे नाम केदार। प्रेम से बोल केदार महाराज की जय। सब शिवलिंग मन हा दूसरा हे, लेकिन केदार हा अइसे भैंसा के डिपरा रथे नी, पीठ हा, उही अंग हरे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सिर वीर हा ओकर पशुपतिनाथ हरे, वहाँ दर्शन करना पड़ी, सींग मींग हा सब ओदहार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही पशुपतिनाथ हे नी, नेपाल में पूजा होथे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब सरकार व्यवस्था करत हे, कैलाश जाए बर रोड बनत हे, मानसरोवर जाए बर। मानसरोवर हमर भारत में नइ हे, वो चाइना अउ नेपाल मन घेर डारे हे। हे नी? भले हमर शास्त्र में वर्णन हे, लेकिन ओमन अपन घेरे हे। अउ वहाँ जाए बर तो वीजा बनवाए लागही, वीजा। मैं जहूँ कहत हँव मानसरोवर। हाँ, लेकिन ओकर बर वीजा बनाबे तब दूसरा देश के सीमा में, तब जाबे, नहीं तो ठाँय ठाँय गोली दे दिही। देखना हे, दर्शन करना हे कैलाश के मानसरोवर, तब रोड बनात हे वहाँ सरकार, ओमे टिकट लगही अउ चेकअप होही पूरा। हाँ, ते बने रहबे तब जाबे, वहाँ ऑक्सीजन के कमी हे, बीमरहा रही त मर जाही। हम अभी स्वर्गारोहण गे हन त देखे हन, वसुधारा, हवा कम हे, ऑक्सीजन हा। हाँ, अइसे कपूर ल सूंघत सूंघत जाथे कई झन। हाँ, अउ जे बीमार रही ते नइ जाए, उहाँ नइ आए, बस तोर स्वर्गारोहण होगे, उधर जा। अउ मन ह लागथे उसने भाई। हाँ, भीम पुल बना हे, भीम। केदारनाथ के मंदिर ल उही मन बनाइन तहन। शिव जी कथे, "इहाँ मैं विराजमान रहूं," तब पांचों पांडव मन वो मंदिर ल बनाए। अउ पथरा में अइसे खासियत हे, त वो केदारखंड में उसने पथरा च नइ हे। ये मंदिर बने हे ना, केदारनाथ के दे पाछू में, त वो पत्थर बने हे, ते पत्थर हा, वो एरिया में उसने पत्थर नइ हे। फेर कोन जनी वो पत्थर कहाँ लान के बने हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने पथरा खोजबे त नइ मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। त गा शिव जी कहे लगे, "देखव, 6 महीना मनसे मन पूजा करही अउ 6 महीना देवता मन पूजा करही, अउ 6 महीने बर जोत जला दे रथे, ते ज्यों त्यों जलत रथे।" उही प्रमाण हे, भगवान आज भी हे। बद्रीनाथ अउ केदारनाथ ये 6-6 महीना बर बंद रथे। 6 महीना, हाँ, मनसे मन पूजा करव अउ 6 महीना देवता मन पूजा करे। ये अउ आज भी बद्रीनाथ में, हाँ, नियम हे, एके झन पंडित ओला छुए सकथे, वहू केरल ले आथे। हाँ, एके गोत्र के पंडित, दूसरा सब पंडित कतको बड़ महात्मा होबे ते वो छुए के अधिकार नहीं हे तोला। बद्रीनाथ ला, दूसरा मंदिर के बात अलग हे, हे नी? हाँ, सब जगह जाबे तो पंडित देवता मन कथे, "आइए, आइए।" हाँ, स्पर्श कर लिए, पाँव पड़ लो, गर्भ में हम खुसार दिही, लेकिन बद्री विशाल में केवल एक ही पंडित, एके गोत्र के। वो जब ले पूजा करत आत हे ना, तो ओकरेच वंशज मन करही, भगवान ह दूसरा ल पूजा करवाएच नहीं। अउ कलयुग में साक्षात रूप में विष्णु जी उही बद्रीनाथ में हे, वर्चस्व रूप हे। अउ ओला कोन निकाले ओला? हे नी, मूर्ति खंडन होइन ना, तो ओला नारद कुंड में डाल दे रहिन ओ मूर्ति ला, संत महात्मा मन, एला खंडित मत कर सके कहे। तब शंकराचार्य जनम लिस। कोन? शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकराचार्य के रूप में जनम लिस अउ नारद कुंड में कूद दिस ओ शंकराचार्य। उहाँ कूदही ते नी बाँचे। हाँ, अलकनंदा नदी में नारद कुंड, नरसिंह कुंड, नरसिंह भगवान जब हिरण्यकश्यप ला मारिस ना, त ओकर क्रोध अतका बढ़ गे, त क्रोध ह शांत नी होत रिहिस। भगवान शिव जी ल कथे, "प्रभु, ये तो दुनिया के विनाश हो जाही, एकर क्रोध बढ़े हे, शांत नी होत हे।" नरसिंह बघवा के अवतार, भगवान नारायण। तब भगवान ह शंकर जी पक्षी रूप धारण करे हे, श्रमिक नाम के पक्षी। अउ अतका विशाल पक्षी बनिस शंकर जी, त नरसिंह ला अपन चोंच, हे नी, चोंच में उठाइस ओ, अउ चोंच में उठा के ओकर गुस्सा शांति करे बर अलकनंदा नदिया में लेके चिभोर दिस ओला। ले, तोर गुस्सा इंचे शांत होही कही। उही कर नरसिंह के मंदिर बने हे, बद्रीनाथ जाव केदार त ओकर दर्शन होथे। आज भी नरसिंह नाथ उहाँ साक्षात रूप में विराजमान हे। ओकर गुस्सा ऊंचे शांत होहे, ते नरसिंह, हाँ, किला कथे ओकर। नारद कुंड, मार्कंडे, 5 साल के लइका, ओला अमर बनाइस ना, त वो अलकनंद नदिया में वहू तपस्या करे हे, त ओला मार्कंडे कुंड कथे। त नारद कुंड अतका गहरा हे, उहाँ जे उतर गे ते नी बाँचे। त शंकराचार्य रूप में भगवान जनम लिस, शंकर जी ह, अउ उही बद्री विशाल के मूर्ति ल उहाँ निकालिस, अउ नवा स्थापना करे हे। वो शिव जी के द्वारा स्थापना होहे बद्री विशाल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आज भी ओकरे दर्शन करके सब शिव भक्त मन सफल होथे। केदार दर्शन करत हो तो बद्री के दर्शन कराव, हे नी? हाँ, अलकनंदा, मंदाकिनी, हाँ, पिंड गंगा, ए मन सब उहाँ सम्मिलित होय। सबके अलग-अलग महत्व हे। ओकर एक ठन महत्व ल बताबो ना, त 7 दिन के शिव पुराण का महीना दिन बोलबो तभो नी सिराय। वो तो 1-1 किलोमीटर में नदी मन जुड़त गे, अउ सब जुड़ आके इहाँ गंगा बने हे दादा। हाँ, इलाहाबाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक तो हरिद्वार, ऋषिकेश से हमन गंगा उठा सकथन, एक तो इलाहाबाद से। अउ कोनो जगह गंगा ल उठा के लानत देखे हे? कइसे? तेकर महत्व हे, अमृत गिरे हे ऊंचे। देवता अउ दानव झगरा होइन, झुका पुदगा म अमृत ह गिर गे उही करा। अउ जे जेकर गिरे हे ती करके गंगा जल लानथन, अउ गंगा जल जीवन भर, ते ननैया मर जाबे तभो ले गंगा जल खराब होथे? नी होय। कहाँ ले निकले? शिव जी के चरण। कइसे? ओकर जटा म धारण करे शंकर जी, अउ भगवान नारायण के चरण ले निकले गंगा। जिन चरणन से गंगा जी निकली, जिन चरणन से गंगा जी निकली, गंगा जी निकली, यमुना जी निकली, गंगा जी निकली, यमुना जी निकली। तट में चारों धाम, तट में चारों धाम, तट में चारों धाम। जिनके तट में चारों धाम, जिनके तट में चारों धाम, जिनके तट में चारों धाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। घर जात हो का हो? ये समूह वाली होही ये मन। एके कलर वाला। हाँ, ले आओ, आओ भाई। इधर आ का? हाँ, अच्छा करा। काली इंकरे वाला निकले रहिस कथा। समूह वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दाई मन के कृपा बढ़िया। हाँ। भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करत हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर धन्यवाद हे हमरो गांव के माता मन ला, जेमन हा 2 दिन ले हरि कीर्तन सुनाइन हे करा, माता मन भजन करिन, उकरो बर ताली बजा देव दाई मन। हाँ, जेमन भगवान के सेवा करिन, कइसे? हमर समिति वाला भैया मन बर ताली बजाव, जेमन ए अतका जनता ल सब बइठारे के हर चीज के व्यवस्था करत हे। हाँ, एक बार हमर आयोजनकर्ता, हाँ, भजन मंडली, हाँ, वो ढोलक वाला भले चुंदी पाक गे, लेकिन ओकर ढोलक बजे ही नहीं पाके। हाँ, मनमाने छरथे हो। हाँ, तो भजन टोली वाला मन बर, कीर्तन मंडली वाला मन बर बजा देव कि जीवन बीत जाए भजन करत उनका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, डिंडेश्वरी माता के दर्शन करवाइस, पातेलेश्वर ले पुलिस लगवा दे रिहिस। महाराज जी आत हे, हाँ, कांता प्रसाद शरण जी, हाँ, टीआई साहब, वहाँ दू झन पुलिस ला भेज दे, भीड़ नहीं होना चाहिए थे। हाँ, पुलिस वाला मन कथे, "हटो, हटो।" हे नहीं, भगवान के दया हे, बड़े-बड़े नेता बर लगथे, हमर असन बर लग गे दादा पुलिस वाला। हव, अउ उहाँ इज्जत से कुर्सी में बइठारिन, अतका अकन सूजी दीन छड़े नो। हव महाराज, हमरो डिंडेश्वरी मंदिर में आप कथा बोल दो भई, नेवता हे कही, उहाँ ऊंचो कथा होही, कृपा हे भगवान के, जहाँ जात हन तिहाँ नरिहर मिल जात हे। अब ये मंच में मिल गे शिव पुराण के अउ कथा के 7 दिवसीय, हव, सुखरी का कृपा भगवान के। ओकर घर गे रहेंव त इहाँ शिव पुराण के कथा झोंके। कइसे? तोर घर में आए हंव त वो आगे नरिहर दे बर। अदलक बदला तो हे, भगवान उसने लगाते रहे दादा, हमरो चलते रहे। कइसे? हाँ, भगवान के कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के दया हे। हाँ, मैं जहाँ भी कथा में गे हंव ना, त एक ठन नरिहरे झोंक के उतरे हंव मैं। ए गद्दी कृपा, ओकर कृपा हे भगवान के। हाँ, कोई जगह गे हंव त आज ले खाली नहीं करे हे मोला। जहाँ भी गे हंव नहीं, हाँ, त एक घाव अउ आबे महाराज, अइसे कहे। भगवान के दया हे, एक ठन नरिहरे लेके उतरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कृपा हे आप मन के, सबके सहयोग। हाँ, जो 5 दिन आप मन मन लगा के, हे नी, तन धन मन तन से कथा श्रवण करे, भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। अउ शिव जी कथा ल हमन का बोल सकबो, अबोध हा। कुछ टूटी फूटी भाषा में बोल देन, ओकर लीला अपरंपार हे, जीवन भर गाबो तभो नहीं जान सकन। हरि अनंत हरि कथा अनंता, कहहिं सुनहिं बहु विधि सब संता। हाँ, मति अनुसार राम गुण गावा। मति आज इसने बोल दे, ओकर ला काला बोले सकबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ बड़ा धन्यवाद जे हमला योग्य समझ के आप मन शिव पुराण कथा सुने, हमर कर ले। भगवान के कृपा होही तो जीवन इसने बीत जाए, जब तक जीवन हे तब तक। तब डोरी सांस के बंधे बम भोला रे, डोरी सांस के बंधे बम भोला रे। डोरी सांस के बंधे बम भोला रे, डोरी सांस के बंधे बम भोला रे। डोरी सांस के बंधे बम भोला रे, डोरी सांस के बंधे बम भोला रे। बिन तोर इच्छा सारी जगत मा नहीं डोले हरा पाना। तोर इच्छा सारी जगत मा नहीं डोले हरा पाना। मंद मंद पुरवाही डोले, शिव जति पाए दाना। मंद मंद पुरवाही डोले, शिव जति पाए दाना। डोरी सांस रे बंधे बम भोला रे, डोरी सांस रे बंधे बम भोला रे। डोरी सांस रे बंधे बम भोला रे, डोरी सांस रे बंधे बम भोला रे। पांचों पांडव मन केदारनाथ की स्थापना करके चले लग गे कहाँ? स्वर्गारोहण बर। तब बीच में सरस्वती माता नदी बहात हे। पांचों पांडव पार करना रहिस ना, तब बड़े जान पथरा ल भीम जेन उठाइस अउ नदी के बीचों बीच रख दे हे। आज भी ओला भीम पुल कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही पार करके स्वर्गारोहण बर वसुधारा डहर चले लग गे, स्वर्गारोहण। अउ रद्दा म जाबे ना, त सही म बैराग हो जाथे। घर कुरिया के याद नहीं आए, वो रद्दा म रेंगबे मतलब बस, अब इही डहर जाना हे। वो तो कैलाश अतका सुंदर दिखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर कुरिया के याद नहीं आए। चला चला, आधा बीच में गिस तब द्रौपदी गिर गे, प्राण निकल गे। धर्मराज कथे, ये पांचों पांडव भीमसेन ला ज्यादा प्रेम करे, एकरे सेती ये मर गे। आगे गिस त भीमसेन गिर गे। कइसे? एला बल के अहंकार रहिस, तब ये मर गे। अर्जुन गिर गे, गांडीव के अहंकार। नकुल गिर गे, कइसे? हाँ, रूप रंग के अहंकार। सहदेव गिर गे, ओला शास्त्र के अहंकार रहिस, ज्ञान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्मराज अउ एक ठन कुकुर भर पहुंचिस गा स्वर्ग। स्वर्ग पहुंचिस त ए पार नरक, ए पार स्वर्ग, स्वर्गारोहण के रद्दा हे। धर्मराज कथे, मोर भाई मन पहिली ले आहे, कहाँ हे? ओमन दू घर में हे, दू घर में। जा देखा देबे किहिस त नरक में लेगिन ओला। नरक में जाके कनी झलक पा के लानिस, नी सकिस धर्मराज रहे ला। त मोला काबर नरक ला दर्शन करवाय कथे, झूठ बोले हस ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अश्वत्थामा नाम के हाथी मरे रहिसे। अश्वत्थामा थोरे मरे रहिसे, द्रोणा के ओकर बेटा के नाम अश्वत्थामा हे। अउ वो मरे नहीं, अजर अमर हे। सप्त अमर में अश्वत्थामा के नाम झलोक हे। अउ शिव जी के रूप हे वो, अवतार हे अश्वत्थामा। एला द्रोणाचार्य जानत रहिसे, मोर बेटा अजर अमर हे, ओकर सर में मणि हे, अउ मरे नहीं हे। त किहिस गा, भीमसेन मारिस अश्वत्थामा नाम के हाथी ला, हाथी मर गे, अश्वत्थामा मारा गया किहिस। द्रोणाचार्य चलात रहिसे। खाय वाला हे? हाँ, राखी वाला हे। हाँ, ये पार आना था वो। एती आ, देबे त थोरे बनी। हाँ, हाँ। हाँ, ले बांध।